प्रोग्राम टाइमलाइन सां गॾु आऊं आहियां असद मुमताज़। नाज़रीन, 4 सालनि बाद स्टेट बैंक व्याज जी शरह में घटिताई जो ऐलान कयो आहे। 22% व्याज जी शरह मां घटि करे हाणे 20.5% मुक़ररु कयो वियो आहे। हिकु प्रोग्राम जे निसिब सां इन ते ॻाल्हाईंदासीं त हिकु व्याज जी शरह में घटिताई जो फ़ैसिलो कयो वियो आहे। इन जा मईशत ते कहिड़ा असर पवंदा? छा अॼु हिन वक़्तु बि पाकिस्तान में जेका व्याज जी शरह आहे उहा दुनिया में टॉप ते आहे? ॿियनि दुनिया में ख़ासि करे असां अगरि आसपास ते नज़र विझूं त हिंदुस्तान, बांग्लादेश ऐं चीन में बि एतिरी व्याज जी शरह कोन्हे। इवन सऊदी अरब में बि व्याज जी शरह फ़क़ति 2% आहे। त हिते सिंगल डिजिट में अचण जा केतिरा इम्कान आहिनि ऐं केतिरो टाइम लॻंदो पाकिस्तान खे व्याज जी शरह में सिंगल डिजिट में अचण लाइ? हिन ते बि ॻाल्हाइबो त हलंदड़ साल GDP जो हदफ़ जेको आहे उहो 3.6 मुक़ररु कयो वियो आहे। छा इहो हदफ़ मुकमल थी सघंदो, अचीव थी सघंदो? ऐं आवाम लाइ बजट में छा आहे? छा बजट में सब्सिडी वारो जेको मामिलो आहे उहो बरक़रार रखियो वेंदो या हाणे सब्सिडी इहे हिकु ख़्वाब थी वेंदी ऐं सब्सिडी वारा जिन शयुनि ते सब्सिडी ॾिनी पई वञे उन ते ख़तमु करण जो फ़ैसिलो कयो आहे? त इन तमामु तर मामलनि ते ॻाल्हाईंदासीं। हिन असांखे प्रोग्राम में जॉइन कयो आहे शर्जील गोपलाणी साहब, पाण कराची जा ताजिर अॻवान आहिनि। ऐं असांखे जॉइन कयो आहे प्रोफेसर मुश्ताक मीरानी साहब, पाण मुल्क जा मुमताज़ मुआशी माहिर आहिनि। साईं मुश्ताक मीरानी साहब, अव्हां खां प्रोग्राम जो आगाज़ पिया कयूं। सभ खां पहिरियों त इहो ॿुधाइजो त हीअ जेको व्याज जी शरह में घटिताई जो फ़ैसिलो कयो वियो आहे 4 सालनि खां पोइ, अव्हां सम्झो पिया त इहो सुठो क़दम आहे या अव्हां सम्झो पिया त अञा हिन खे अञा घटि थियणु घुरिजे? आहे हिन वक़्तु बि 20.5 जेको 20.50 जेको सैकड़ो आहे उहो हिन वक़्तु बि मुनासिबु न आहे? मुख़्तलिफ़ पहलू आहिनि जेको इंट्रेस्ट रेट जा। जी सर। पर हिकिड़ो शइ ओवर राइडिंग इहा आहे त पाकिस्तान में जॾहिं 38% इन्फ्लेशन हुई, माना महांगाइप जो रेट हो, तॾहिं बि 22% हुई। हाणे उहा घटिजी 17% थिया। हाणे वरी चवनि था त 11% थियो आहे। उन्हनि जे हवाले सां उन्हनि 1.5% जेको आहे सो घटाए छॾियो आहे। ऐं उहो बि इन जे करे घटायो अथऊं त जीअं जेको फार्मूलो इहो आहे त जेका ही घटिताई जो महांगाइप जो रेट आहे उन खां थोरो मथे हुअणु घुरिजे, पर हीअ अञा मथे आहे। छाकाणि त मनी सप्लाई जेको पैसे जी सर्कुलेशन खे उन जो पर्पज़ इहो आहे त रोकिजे त जीअं महांगाइप न वधे। पर ॻाल्हि इहा आहे त इन सां रिलेटेड फ्यूचर जो आहे, जेकॾहिं सुभाणे जेकॾहिं हाणे जेका बजट ईंदी उन में जेकॾहिं टैक्सियूं वधीक थियूं थियनि, सब्सिडीज़ ख़तमु थियूं थियनि ऐं ॿिया मेट्स वरिता था वञनि, या टैक्स नेट में जेको आहे सो नवनि माण्हुनि खे दाख़िल थो कयो वञे, उन जो प्रॉफिट खे जेकॾहिं इंटीग्रेटेड कयूं त पोइ महांगाइप वधी वेंदी। जेकॾहिं महांगाइप वधी वेंदी त यकीनन स्टेट बैंक जंहिं वटि मॉनिटरी पॉलिसी जी हिकिड़ी कमेटी आहे उन्हनि खे वरी इहो इंट्रेस्ट रेट वधाइणो पवंदो। ॾिसणो इहो आहे त हिन बजट खां पोइ सूरत हाल छा थी थिए। ऐं यकीनन इंट्रेस्ट रेट घटाइण जो हिकिड़ो पर्पज़ इहो बि हूंदो आहे त जीअं माण्हू प्राइवेट सेक्टर ख़ासि करे कर्ज़ वठी बैंकुनि खां इन्वेस्ट कनि। पर फ़िलहाल त उहो उन्हनि जो न आहे। ऐं उन सां इहो बि हूंदो आहे त जेको आहे सो ग्रोथ रेट, माना GDP में ग्रोथ रेट खे कीअं वधाइजे, उहो उन्हनि जो हिकिड़ो फैक्टर इहो हूंदो आहे त इन्वेस्टमेंट वधे। पर जॾहिं ज़ाहिर आहे इन्वेस्टमेंट नथी वधे, छाकाणि मुल्क जी हालतुनि जी तव्हांखे ख़बर आहे ऐं पॉलिटिकल इनस्टेबिलिटी लॻी पई आहे, त इन्वेस्टमेंट में कोन्हे। तंहिंजे करे ॾिसणो हाणे इहो आहे त बाक़ी 1-2 ॾींहंनि खां पोइ जॾहिं बजट इहे अनाउंस थींदी उन खां पोइ सूरत हाल छा थी बीहे। ठीकु आहे साईं मुश्ताक साहब, असां सां गॾु ई रहिजो। असांखे शर्जील गोपलाणी साहब भी ज्वाइन किया हुआ है। शर्जील साहब, प्रोग्राम में खुश आमदीद। शर्जील साहब, क्या कमेंट करेंगे आपके ये जो आज फैसला हुआ है इसको तारीखी फैसला करार देंगे या आप ये कहेंगे कि नहीं अब भी बहुत ज़्यादा है कि 22% से हम जो है 20.5% पे तो आ गए हैं, लेकिन असल मसला ये है कि जब ये सिंगल डिजिट में आएगा तभी कुछ काम हो सकेगा? शरीफ साहब, मेरी आवाज़ आप तक आ रही है? आप मुझे सुन पा रहे हैं? शरीफ साहब, मेरी आवाज़, अगर आप माइक अनम्यूट करें प्लीज़। तो शरीफ साहब, मेरी आवाज़ आप तक आ रही है? आप मुझे सुन पा रहे हैं? जी, शर्जील गोपलाणी साहब के साथ हमारा
कम्युनिकेशन जो है वो जैसी बहाल होगा तो हम एक बार तो फिर शर्जील गोपलानी साहब से ज़रूर उनका कमेंट लेंगे। साईं मुश्ताक मीरानी साहब, अवां GDP जी ॻाल्हि कई, इन्वेस्टमेंट जी ॻाल्हि कई, ही हिन वक़्तु कि असांखे फिगर ॾिना पिया वञनि या को टारगेट ॿुधायो पियो वञे त 3.6 GDP हलंदड़ साल जो टारगेट रखियो वियो आहे। अवां सम्झो पिया त ही जेका मैशत आहे ऐं जेके IMF सां ॻाल्हियूं हलनि पियूं, हिकु पासे टैक्स नेटवर्किंग वधाइण जी ॻाल्हि कई पई वञे, ॿिए पासे इन्फ्लेशन रेट असांखे कंहिं हद ताईं घटि थींदे नज़र बि अचे पियो। अहिड़ी सूरत हाल में अगरि इंटरनेशनल इन्वेस्टमेंट हिते थिए पई त फॉरेन इन्वेस्टमेंट हिते थींदी त यकीनन उनजा मामला बहितर थींदा। पर अव्हां खे इन जे बावजूद बि अव्हां सम्झो पिया त 3.6 वारो जेको टारगेट रखियो आहे GDP जो, उहो अचीव थी सघंदो? मुश्किल आहे, हुन जा रीज़न्स आहिनि जी, उन्हनि जा सबब ही आहिनि त पॉलिटिकल इनस्टेबिलिटी न आहे ऐं डे बाय डे तव्हां ॾिसो था त मीडिया में गिरफ़्तारियूं बि पियूं थियनि ऐं तकलीफ़ूं बि आहिनि, कोर्ट में जेके केसिस हलनि था उन ते बि PTI जेको आहे सो मुतमिन कोन्हे को ऐं अॻिते हली छा थिए बजट खां पोइ, त इन जे करे त पॉलिटिकल इनस्टेबिलिटी न आहे हिकिड़ो इहो। ॿियो जेको सबबु आहे त इन्वेस्टमेंट आहे, इन्वेस्टमेंट फ़िलहाल त नज़र काई बि कोन थी अचे। ॿ ऐं टियों इहो आहे त जेकॾहिं गवर्नमेंट हिन बजट में बैलेंस बजट नथी रखे, माना रिलेटिवली माण्हुनि जे लाइ महांगाई घटि थी करे ऐं सहूलियतूं थी ॾे, त पोइ माना पोइ माण्हू जेका सभु इन्वेस्टमेंट कंदा आहे पोइ पॉसिबल आहे त 3% GDP में ग्रोथ थिए। पर फ़िलहाल जेके अंदरूनी ऐं ॿाहिरियूं जेके हालतूं ॾिसूं था त इहो मुश्किल आहे। तव्हांखे जेके दोस्त ॿुधनि था उनखे ख़बर हुजे त बजट एस्टिमेशन आहे, माना हिकिड़ी अॻकथी आहे ऐं उहो जेके अॻकथी आहे फॉर एग्ज़ाम्पल ज़रूरु न आहे त उहो अॻकथी सही हुजे ऐं नतीजो इहो आहे त जेकॾहिं अॻकथी सही नथी अचे त पोइ इहे जेके 2-3 इंडिकेटर्स मेन आहिनि त GDP ग्रोथ जेका आहे सा घटिजी वेंदी, जेका इन्फ्लेशन आहे उहा थोरी वधी वेंदी ऐं कैपिटल फ्लाइट थींदो, माना मुल्क खां सरमायो जेको आहे सो ॿाहिरि हलियो वेंदो, महांगाई बि वधी वेंदी ऐं माण्हुनि में जेके मायूसी ऐं कावड़ वधी वेंदी। ठीकु आहे, तव्हां सम्झो पिया त इहे मामला सभु जेके आहिनि इहे अगरि बहितर न थींदा, पॉलिटिकल इनस्टेबिलिटी न थींदी त पोइ मुआशी जेका स्टेबिलिटी आहे उहा बि कोन थी सघंदी। साईं मीरानी साहब, अवां सां गॾु ई रहिजो, शर्जील साहब सां असांजो राब्तो बहाल थी वियो है। शर्जील साहब, आप मुझे सुन पा रहे हैं? मेरी आवाज़ आ रही है आप तक? शरीफ साहब, माइक जरा आप अनम्यूट कीजिएगा, आपका माइक म्यूट है प्लीज, माइक आप अनम्यूट करें प्लीज। आवाज आ रही है? जी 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 जी। शरीफ साहब, अब जरा ये बताइएगा कि ये कैसे देख रहे हैं आप स्टेट बैंक के इस फैसले को कि शरह जो सूद है उसको आज कम किया गया? देखें, ये तो ऊंट के भी में 0 के बराबर कम किया है। अगर इनको सही मानों में कम करना था तो उसको सिंगल डिजिट पे लेकर आते, क्योंकि जब 20% आपको बैंक में पैसे रखने से मिलेगा तो कौन कारोबार में इन्वेस्ट करेगा। और वैसे भी किसी ताजिर का या सनतकार का 10% से ज्यादा तो मुनाफा नहीं होता, यहाँ 20.5% अभी इन्होंने शरह सूद कर दिए। होना ये चाहिए 2% काइबोर हो, उसके ऊपर 2% बैंक का मार्जिन हो, 4% तक हो, 5% तक हो, तो भी शायद आपकी मैशियत का मामला सही तरीके चल सकते हैं। अगर आप दुबई को देखें तो आज दुबई जो है टोटल 2% पे जो है वो आपको वहाँ पे इन्वेस्टमेंट कर रहा है, तो 2% जो है वो बहुत होता है, लेकिन हमारे यहाँ 20.5% का जो शरह सूद है उससे हम मुतमईन नहीं है। तो आप शरीफ साहब, आप कह रहे हैं कि 2 और 2 4 और एक शायद 5% की बात कर रहे हैं आप, लेकिन वहाँ तो 20% किया गया है और हुकूमत ने तो आज बड़े दावे किए हैं कि 4 साल के बाद हमने कम किया है और ये बहुत बड़ी बात है। वो कह रहे हैं कि माशी तौर पे हम इतने अच्छे हो गए हैं, हमारी जो फाइनेंशियल पोजीशन है वो काफ़ी बेहतर हो गई है और वो तो इसको बड़ी अचीवमेंट समझ रहे हैं कि उन्होंने 22 से 20% पे आ गए हैं। और आप कह रहे हैं कि अभी भी बहुत ज़्यादा है, ना सिर्फ बहुत ज़्यादा है बल्कि आप तो कह रहे हैं कि 5% में आना चाहिए। अगर देखें 2.5% आपके GDP आज गवर्नमेंट दिखा रही है, जो कि हम 2.5% भी नहीं समझते, इसको 1.25% पे आपकी GDP खरीदी है। आपकी 7.88% अगर GDP हो तो हर बंदा जो है उसका समझेगा आपका रोजगार का मसला हल हो गया। तो आपकी तो GDP इस वक्त 2-2.5% पे खड़ी हुई, तो कैसे मामला सही हो गए। अब जब कल ये फिगर देंगे वजीर हमारे जो है हमारे वजीर मौसूफ साहब, तो पता चलेगा इक्तिसादी जो फिगर थे वो प्लस माइनस करके आपको दिखा देंगे। लेकिन इस वक्त माहिर इक्तिसादियात जितने भी हैं वो कोई भी इस चीज से मुतमईन नहीं है जो वो फिगर दे रहे हैं।
तो आप कैसे कह रहे हैं कि फिर 5%, तो आप नहीं समझ रहे कि इस वक्त 5% बहुत मुश्किल है? अगर मेरा ये ज़ाती ख्याल ये है कि कोविड के दौरान सिंगल डिजिट पे आ गए थे हमने 8-9% कर दिया था। अगर इस पे इस वक्त हम 4-5% और भी कम कर लें तो ये भी बहुत बड़ी अचीवमेंट होगी। देखें, आप 7% पे भी या 8% पे भी आ जाए ना, तो आपकी जीडीपी आपकी फौरन शूट कर जाएगी। मैं आपको ये बताऊं, अगर ये सिंगल डिजिट पे आ जाए तो भी आपकी जो है जीडीपी फौरन चल पड़ेगी, आपका ग्रोथ रेट बेहतर हो जाएगा, आपकी महंगाई में कमी बहुत हद तक कमी आ जाएगी। लेकिन ये 1-1.5%, 4 साल के बाद 1.5% कम करना ये मुनासिब नहीं था। इनको जो है 10% से ज्यादा कम करना चाहिए था। अच्छा, अब ज़रा इस पे भी आ जाइएगा शरीफ साहब, आप क्या समझ रहे हैं कि ये जो आने वाला बजट है साल, आज भी इजलास हुआ है और आज मंजूरी ली गई है, 2 दिन के बाद बजट ज़ाहिर पाकिस्तान का पेश होगा। अब ताजिर हजरात की क्या तवक्कात हैं इस बजट में कि किस तरह का बजट होना चाहिए? वो तो कह रहे हैं कि टैक्स नेटवर्किंग और हम बढ़ाएंगे। देखें, टैक्स बढ़ाना इनकी मजबूरी जरूर है, लेकिन आपकी मैशियत के अंदर इतनी इस वक्त शक्ल नहीं है कि टैक्स बढ़ाया जा सके। हाँ, एक चीज को हम बिल्कुल अप्रिशिएट करेंगे, जो फाटा और पाटा का जो ये मामला रिजॉल्व कर रहे हैं, कि जो वहाँ स्पेशल सब्सिडी दी जा रही थी इम्पोर्टर्स को और वहाँ पे इंडस्ट्री को, वो खत्म कर रहे हैं। ये बेहतर रहेगा मैशियत के लिए। लेकिन अगर टैक्स कहीं भी ये बढ़ाते हैं तो आपकी मैशियत में इतनी सख्त नहीं है कि वो आगे सर्वाइव कर पाएगी। अगर इन्होंने वाकई आपकी इकोनॉमी को उससे बेहतर करना है, इंडस्ट्रीज को बढ़ाना है, तो इनको अपने टैक्स रेट्स कम करने पड़ेंगे और फैसिलिटेशन बहुत ज्यादा देनी पड़ेंगी, जब जाके मामला हल होंगे। आप दुनिया की महंगी तरीन एनर्जी हम इस्तेमाल कर रहे हैं इस वक्त। आप देखेंगे हमारी सारी इंडस्ट्रीज तो शिफ्ट हो रही है इस वक्त। आप देखें, दुबई ने और बहरीन ने, कतर ने, इन्होंने इंडस्ट्रियलिस्ट को जिस तरीके की अपॉर्चुनिटी दी हुई है, उस तरह की अपॉर्चुनिटी कहीं भी पाकिस्तान प्रोवाइड कर रहा। अगर आपको पाकिस्तान सही तरीके से अगर कोई हमें पैकेज देता है तो आपकी मैशियत संभलेगी, वरना मैशियत संभालना मुश्किल हो जाएगा। शरीफ साहब, आप हमारे साथ ही रहिए, हम बजट पे और मज़ीद भी आपसे गुफ्तगू करेंगे और आपसे जानने की कोशिश करेंगे कि ताजिर हजरात इसको कैसे देख रहे हैं। साईं मुश्ताक मीरानी साहब, अवां कीअं पिया ॾिसो त छा वाकई हाणे फ़क़ति टैक्स हणण सां मैशत खे सहारो ॾेई सघिजे पियो, या अवां सम्झो पिया त अञा बि के ॿिया क़दम आहिनि जिन सां एक्सपोर्ट बि वधाए सघिजे थी पई ऐं ज़रई मैशत खे बि बहितर करे सघिजे पियो? टैक्स जेको आहे उहो फ़क़ति मसइले जो हल न आहे ऐं टैक्स सां अञा मामलात वधीक ख़राबु थींदा। असां इनखे हाणे हीअं सम्झूं त ही हिकिड़ो ॾींहुं या हिकिड़े 2 ॾींहंनि में बजट ईंदी, पोइ डिस्कशन थींदो ऐं उन खां पोइ बजट ते अमल थींदो। इहो न आहे, ही कंटिन्यूअस प्रोसेस आहे, माना लगातार प्रोसेस आहे, जंहिंमें हुकूमतियूं पूरी कोशिशि कंदियूं आहिनि त कंड्यूसिव एनवायरनमेंट, माना सुठो माहौल ठाहिनि त जीअं सीड़पकारी थिए ऐं जेके बि असांजा पैदावारी ज़रिया आहिनि उन्हनि जी प्रोडक्टिविटी वधे, मुल्क में अमन अमान हुजे, इनोवेशन हुजे, यूनिवर्सिटीज़ पंहिंजो रोल प्ले कनि, गवर्नमेंट प्ले करे, प्राइवेट जेको सेक्टर आहे उहो बि जेको आहे सो बहितर नमूने सां पंहिंजो रोल प्ले करे, तॾहिं वञी GDP मथे थींदी। इहो पॉसिबल ई न आहे त रुगो अनाउंसमेंट करण सां GDP वधे। ऐं तव्हां असांखे सभिनी खे ख़बर आहे त GDP माना मुल्क जी पैदावार उहा जेतिरो वधंदी त ऑटोमेटिकली असां उन मां वधीक टैक्स वठी माण्हुनि जे भलाई जे लाइ बि इहो इस्तेमालु थींदी, मुल्क जो जेके मथां जेको कर्ज़ आहे उहो बि लहंदो ऐं फ्यूचर जी इन्वेस्टमेंट जेको आहे तमामु वॾनि प्रोजेक्ट्स में जेके आहिनि, रोड आहिनि, इस्पतालूं आहिनि, कारखाना आहिनि ऐं इरिगेशन जो सिस्टम खे बहितर करणु, ज़मीना इहो एग्रीकल्चर खे बहितर करणु, उहो माना कुझु हिसो वरी उन में इन्वेस्टमेंट थींदो। ऐं उन खां पोइ वॾी ॻाल्हि इहा आहे त इन्वेस्टर जेको इंटरनेशनल आहे उनजो एतमाद वधंदो ऐं ख़ुशी ख़ुशीअ सां अची पाकिस्तान में इन्वेस्ट कंदो। हीअ हिकिड़ी टेक्नोलॉजी आहे जेका जापान खां वठी वेंदे, फिनलैंड खां वठी अमेरिका खां UK ते, सवाइ पाकिस्तान जे उनखे सम्झनि बि अथा त हे ई तरीक़ो आहे, पर हू अमल नथा कनि। हाणे जेकॾहिं हुकूमत, जेका बि हुकूमत आई, जॾहिं अमल न कंदी त रिज़ल्ट त इहे ई ईंदियूं न। तव्हां असांजो जेको या मीडिया आहे उन्हनि जो शऊर इहो आहे, जेको रोल इहो आहे त आइडेंटिफाई कनि इहे इशूज़, जो जेको पाण अॼु था डिस्कस कयूं, लास्ट ईयर बि इहो कयोसीं, पहिरियों बि इहो कंदा हुआसीं, पर जॾहिं हुकूमत उन ते अमल, मिसाल जे तौर तव्हांजो कराचीअ में जेको बदअमनी आहे, तव्हांजो अपर सिंध में बदअमनी आहे, तव्हां सम्झो था त उनजी इकोनॉमिक या मुआशी जेका क़ीमत केतिरी आहे,
त ज़ाहिर आहे उते जेके लोकल माण्हू आहिनि उहे बि लॾ प्लान था करे अचनि। कराची में जेके माण्हू आहिनि उहे बि उते कराची में इन्वेस्टमेंट न कनि। जॾहिं 6 करोड़ माण्हू जेके सिंध जी पॉपुलेशन आहे उहा इकोनॉमिक्स में हिसो ई नथी वठे त मुल्क में इकोनॉमिक्स खे कीअं बहितर थींदो? या बलूचिस्तान में जेके हालतूं आहिनि या यूपी में हालतूं आहिनि या पंजाब जे मुख़्तलिफ़ इलाइक़नि में हालतूं आहिनि, तंहिंजे करे हू जेको ABC बि आहे न असद इकोनॉमिक्स जो उहो ई नथा अमल कनि त बाक़ी कीअं एक्सपेक्ट कयूं त GDP बि वधंदी, पोइ टैक्सियूं बि वधीक थींदियूं, माण्हू टैक्सियूं ॾींदा, बिजलीअ जी बि चोरी न थींदी, गैस जी बि चोरी न थींदी ऐं हिकिड़े ॾींहं ते असां सभु ईमानदार थी ऐं फज़ीलत में ज़िंदगी गुज़ारींदासीं। इहो मुमकिन ही कोन्हे न। ठीक है। अरे शरील गोपलानी साहब, जो भी हुकूमत आती है उसका यानी ये तो एक वतीरा रहा है तमाम हुकूमतों का कि हम फ़ॉरेन जो इन्वेस्टमेंट है उसको बढ़ाने की कोशिश करेंगे और हमारा एक्सपोर्ट जो है वो हमारी तरजीह है कि हम अपना एक्सपोर्ट बढ़ाएं, लेकिन वो हो नहीं पा रहा। दावे अपनी जगह पे, पॉलिसीज़ अपनी जगह पे, लेकिन अमलन कहीं पे वो हमें दिखाई दे कि उस पर कोई प्रोग्रेस हो रही है, वो ऐसा होता नहीं है। तो आपकी नज़र में आपके पास क्या तजावीज़ हैं बीइंग एक ताजिर के कि किस तरह का माहौल जोड़ा जाए, मौशी तौर पे किस तरह का माहौल जोड़ा जाए? आप पॉलिटिकल साइड एक साइड पे रख लें, आप जो दीगर मामलात हैं उसको साइड पे रख लें, लेकिन मौशी माहौल कैसा जोड़ा जाए? हुकूमत क्या करे कि फॉरेन इन्वेस्टमेंट भी हो और यहाँ पे हमारा एक्सपोर्ट भी बढ़े? देखें, अगर हुकूमत सीरियस होना तो सबसे बेहतरीन पैटर्न ये है कि दुबई से इनकी इक्तिसादी पॉलिसी का ड्राफ्ट ले ले और उसको कॉपी कर ले। इस वक्त आप देख लें कि आपके रीजन में सबसे बेहतरीन दुबई ऊपर जा रहा है, जिनके पास कुछ भी नहीं है और उसकी एक्सपोर्ट हमसे ज़्यादा हो गई है। ठीक है, सबसे बड़ी बात यह है कि आपके पास इतनी इंडस्ट्रीज जितनी भी हैं उसके ऊपर 27-28 महकमे आपने बिठा दिए हैं कि भाई आप ये चेक करवाओ, वो चेक करवाओ, आपकी इंडस्ट्री नहीं चल सकती जब तक सिंगल विंडो ऑपरेशन नहीं हो, जब तक सिंगल विंडो पे सिंगल डिजिट पे आप टैक्सेस नहीं लेकर आए, जब तक आप सिंगल डिजिट पे बैंक फाइनेंसिंग नहीं लेकर आए, जब तक आप सारी चीज़ें ईजी अवेलेबिलिटी नहीं देंगे सनतकार को, ताजिर को, जब तक आपकी मैशियत नहीं चल सकती। 75 साल से आपने तमाम एक्सपेरिमेंट कर लिए और आज तक कोई बात भी ताजिरों की नहीं मानी गई। अगर आज आप देखेंगे आपका बिल्डर जो है पाकिस्तान में कामयाब नहीं है, कराची में कामयाब नहीं है, दुबई में कामयाब है। अगर आप देखें आपका सनतकार पाकिस्तान में कामयाब नहीं है तो थाईलैंड में फार्मास्यूटिकल कंपनी चलाता है, अमेरिका में ऑयल वेल्स जो है पाकिस्तानियों के, वो पाकिस्तान के अंदर जो है हम जो है हर तरीके से हर आइटम में मोहताज हो गए। सबसे पहली बात यह है कि हुकूमत को अपनी सारी चीज़ें सही तरीके से दोबारा मैनेज करनी पड़ेंगी, जब जाके मामला बेहतर होंगे, अदरवाइज ये आगे जाके हालात और ज़्यादा ख़राब हो जाएंगे। साईं मुश्ताक पिराणी साहब, जेका ॻाल्हि शजील गोपलानी साहब करे पियो त असां वटि दुबई जो मॉडल आहे, असां वटि इवन बांग्लादेश जो मॉडल आहे, त बांग्लादेश में जेको एक्सपोर्टर आहे उनखे कहिड़ी तरीक़े सां हुकूमत जेको आहे उहो सहूलियतूं ॾिए पई, या असां वटि चाइना जो मॉडल त आहे ई आहे। पर अवां छा था सम्झो त हिकिड़ो शोबो जेको आहे उहो पाकिस्तान में मुसलसल नज़र अंदाज़ पियो थिए, उहो शोबो तमामु अहम शोबो आहे जेको ॿियनि शोबनि खां न सिर्फ़ु ॿियनि शोबनि सां जुड़ियल आहे बल्कि ॿियनि शोबनि जो कंहिं हद ताईं सपोर्टर भी थी सके तो पियो, ऐं असांजा इंटरनल मामला भी उन शोबे के बेहतर करण सां कंहिं हद ताईं बेहतर थी सघनि था पिया। उहो आहे ज़राअत जो शोबो। हर हुकूमत ईंदी आहे बजट दौरान हिकु ख़ासि पॉलिसी अनाउंस कंदी आहे त असां ज़राअत खे फ़रोग़ ॾींदासीं, असां ज़राअत जी फलाह लाइ, असां ज़राअत खे वधाउ लाइ तमामु कमु कंदासीं, पर अमलन थिए न पियो। अवां छा था सम्झो त हिन वक़्तु बि ज़राअत खे अगरि हथी ॾिनी वञे ऐं उन वटि अवां जूं तजवीज़ूं त ज़राअत खे कहिड़े क़िस्म जी हथी ॾिनी वञे जो हूअ न सिर्फ़ु ज़राअत वधी सके बल्कि मुल्की नाणे लाइ बि हिकु साज़गार साबित थी सके? असां हाणे तसवर कयो त हिकिड़ो प्यालो आहे, उन में तव्हां पाणी था विझो ऐं सुराख त अंदरि हूंदो, उहो सुराख में पाणी निकिरे पियो, तव्हां ॿुधायो त तव्हांजो प्यालो पाणी सां भरबो या न भरबो, पाणी कीअं माना कॉमन सेंस थो चए। त हिते पाकिस्तान जे हर शोबे में हिकिड़ी माफिया डेवलप थी वई आहे। सॼे पाकिस्तान में हर ज़राअत जो ॾिसूं त उन में कणिक हुजे, सारियूं हुजनि, तव्हांजो कमंद हुजे, फॉर एग्ज़ाम्पल वेजिटेबल्स हुजनि, ॿियो हिकिड़ो माफिया डेवलप आहे। हाणे तव्हां ताज़ो ई त तव्हां ॾिसो था न कणिक जे ग़रीब हारियुनि सां या आबादकारनि सां कहिड़ी उन्हनि हालत कई आहे, कंहिं कयो आहे। भला जे करे चवनि था त ब्यूरोक्रेसी में 5 या 6 माण्हू आहिनि, तसवर करे सघो था त 5-6 माण्हू एॾा ताक़तवर थी विया जो प्राइम मिनिस्टर बि चए थो त मूंखे ख़बर न आहे, उहो वक़्तु वक़्तु पंहिंजो इहो जेके स्टेटमेंट चेंज कंदो थो रहे, जेको निगरान हुयो। त चवण जो मक़सदु आहे त हर शोबे में
ज़रायत में अच्छा जॾहिं फसल थो पोखियो वञे त उनखे यूरिया डीपी जेका डीपी आहे उनजे भरण जी जेका ज़रूरत आहे उनखे उन वक़्तु उनजूं क़ीमतूं ॿीणियूं टीणियूं थी थियनि तव्हां ई मीडिया सां तालुक़ था रखो, तव्हां ई रिपोर्टूं कयूं था त साईं यूरिया नथो मिले, डीपी भरण जेको आहे उहो नथो मिले ऐं वक़्त ते नथो मिले, उहो फसल खे नुक़सानु आहे। वरी जॾहिं फसल लहे थो त उन जूं क़ीमतूं कणिक वांगुरु सफ़ा घटाइजी थी वञनि। अहिड़ी सूरत हाल में तव्हां ॿुधायो, तव्हां खे बि जेकॾहिं 100 एकड़ ज़मीन हुजे, इहा सूरत हाल हुजे त तव्हां ज़रायत जी कीअं डेवलप कयो? ज़रायत जी डेवलपमेंट जो इंडिकेटर हिकिड़ो आहे त जेको नंढो खातेदार आहे, हारी आहे या मिडिल क्लास जो ज़मीनदार आहे, उनजी आमदनी हर साल वधे, उहो वरी आमदनी वञी इन्वेस्टमेंट करे पंहिंजे घर जी शिकिल में टेलीविज़न ख़रीद करे, फ्रिज ख़रीद करे, सोलर हणाए, उन खे ॾिसी असां सम्झूं था त वाकई हाणे इहो जेका ही पंहिंजो जेको एग्रीकल्चर आहे उहो डेवलप थो करे। ॾींहों ब ॾींहुं जेके आबादकार आहिनि उहे वीचारा पोइते था हलनि। सो मच छो जो तव्हांजो जेको सीड आहे उहो बि तव्हांखे प्रॉपर कोन थो मिले, तव्हांखे बीज प्रॉपर नथो मिले, तव्हांजो भाण जेको आहे सो उनजी चाहे तव्हांखे ब्लैकमेल जो तव्हांखे ॿुधायो त नथो थिए न। मूंखे चवण जो जेको मक़सदु इहो आहे त अमल ऐं स्टेटमेंट में ॾींहुं राति जो फ़र्क़ु आहे। जी शर्जील गोपलानी साहब, अब ज़रा इस साइड पे भी आइएगा। आपके हमारे पास बिजली तो महंगी है ही है और अब मज़ीद महंगी 2 दिन पहले ऐलान किया गया है नेपरा की जानिब से कि अब मज़ीद महंगी होगी। लेकिन अब पेट्रोल जो हम देख रहे हैं कि आलमी मार्केट में बहुत हद तक उसकी कीमतें नीचे आ गई हैं, लेकिन यहाँ पे पेट्रोल पे कोई ख़ास रिलीफ नहीं मिल रहा। और दूसरी तरफ हम देख रहे हैं कि हुकूमत ने अब GST भी उस पर लागू करने का फ़ैसला किया है कि इस बजट में उस पर GST लागू की जाएगी। इस सूरत हाल में आप समझ रहे हैं कि फिर वो जो इन्फ्लेशन रेट है वो और कम होगा, या आप समझ रहे हैं कि पेट्रोल पे जैसे ही जो GST लगेगा उसके बाद हुकूमत के तमाम दावे अपनी जगह पे, लेकिन इन्फ्लेशन रेट फिर कंट्रोल में नहीं होगा? जी शर्जील साहब, आप ज़रा माइक अपना अनम्यूट कीजिएगा प्लीज़। शर्जील गोपलानी साहब सां असांजो कम्युनिकेशन गैप थियो आहे। जीअं बहाल थींदो त असां हिकु दफ़ो ॿीहर ईंदासीं। साईं मुश्ताक मीरानी साहब, अवां छा पिया सम्झो त पेट्रोल जी क़ीमतूं आलमी मार्केट में त हाणे जंहिं तरीक़े सां हू डिक्रीज़ पियूं थियनि, पर उन जो को ख़ासि रिलीफ न पियो मिले। हिते जेके पेट्रोल ते के टैक्स लॻल आहिनि उहे ई एतिरा टैक्स आहिनि जो अगरि पेट्रोल असांखे कुझु रुपयनि में ई मिले त बि उहो 100 में त असांखे टैक्स त असांखे अदा करिणो थो पए। तव्हां छा था सम्झो त हीअ हाणे GST जो फ़ैसिलो थियो आहे, उन सां इन्फ्लेशन रेट में भी इज़ाफ़ो थींदो ऐं हिकु दफ़ो ॿीहर महांगाई जो तूफ़ान अवाम जी चेल चिबी करे छॾींदो? इकोनॉमिक्स में चवंदा आहिनि कास्ट ऑफ प्रोडक्शन, माना पैदावार जी क़ीमत। जी असां जेको खपाइण जी नथा ॻाल्हि कयूं, कास्ट ऑफ प्रोडक्शन जॾहिं वधंदी त ऑटोमेटिकली उन प्रोडक्ट जी या उन पैदावार जी या उन आइटम जी क़ीमत वधी वेंदी मार्केट में जॾहिं ईंदी। हाणे जेकॾहिं हिकु पासे ॾांहुं हिन बजट में जेको ख़ौफ़ ॼाणाए थो वञे भई बिजलीअ ते बि GST मिलंदी हुजे, इहे जनरल सेल्स टैक्स मिलंदी, गैस ते बि मिलंदी, दवाउनि ते बि थींदो, मुख़्तलिफ़ आइटम ते जेकॾहिं एक्रॉस द बोर्ड थियो त इहा कास्ट ऑफ प्रोडक्शन हर जॾहिं वधी वेंदी त उहो ख़ुदि ब ख़ुदि मार्केट में उहे जेकी शयूं खपंदी उनजी त मथे थी वेंदी। हिकिड़ो आम जेको आहे इकोनॉमिक्स जो हिकिड़ो रूल आहे त जॾहिं कास्ट इन्फ्लेशन वधी वेंदी त तव्हां उनजे असर तव्हां ॾिसो था त आम माण्हू ते केतिरो थो थिए। तव्हांखे सिर्फ़ु हिकिड़ी माना सिंपली ॻाल्हि ॿुधायां त मईशत हले ई कोन थी। मईशत जो इहो आहे त हर साल GDP माना पैदावार घटि में घटि पाकिस्तान जे जेके माहौल में 7% हुजे। 7% GDP में हूंदो, पहले तव्हांजी टैक्स बि वधंदी, रोज़गार बि पैदा थींदो, उन खां पोइ जेका आमदनी ग़रीबनि जी हूंदी मिडिल क्लास जी उहा बि वधंदी, गवर्नमेंट खे टैक्स मिलंदो, उहो वरी तव्हांजे माण्हुनि जी आम भलाईअ लाइ उन्हनि खे इन्वेस्ट कंदो। हीउ सॼो हिकिड़ो सर्किल आहे जेकॾहिं पाले पियो हुजे त असां सभु ख़ुशि हूंदो। हाणे त फ़िलहाल त इहो सर्किल जेको आहे नेगेटिव में हलियो आहे, जंहिंखे विशेष सर्किल था चओ। ठीक है शर्जील गोपलानी साहब, वे फॉरवर्ड क्या है, क्या तजावीज़ हैं बजट के हवाले से? आज जो शरह सूद के हवाले से क्या तजावीज़ हैं?
तो हमारी सारी रद्दी की टोकरी में डाल दी जाती है। सबसे मेन तजवीज जो होती है वो ये होती है इजी डूइंग बिजनेस पॉलिसी। पूरी दुनिया में इजी डूइंग बिजनेस पॉलिसी होती है। पूरी दुनिया में आपका जो वीवीआईपी जो होता है वो ताजिर होता है, सनतकार होता है। जी पाकिस्तान में वीवीआईपी आपका ब्यूरोक्रेट है और पॉलिटिशियन है या फिर एस्टेब्लिशमेंट है। जब तक ये माइंडसेट चेंज नहीं होगा, मुल्क की इक्तिसादी हालत कभी भी नहीं संवर सकती। बजट के हवाले से क्या तजावीज़ हैं कि किस तरह का बजट होना चाहिए? आप क्या तजावीज़ इनको दी है कि सिंगल डिजिट पे आप सेल टैक्स लेकर आ जाएं और आपका जो शरह सूद है इसको भी आप सिंगल डिजिट पे ले आए। इस वक्त इसके अलावा और कोई ऑप्शन नहीं है। अगर ये दो चीज़ें भी ले आते हैं तो अच्छा खासा आपका जो है माशी मामला बेहतर हो जाएंगे। और जब आप इंडस्ट्री की बात कर रहे हैं तो इंडस्ट्री के लिए आपको हर हालत में इंडस्ट्री लगाने के लिए आपको लैंड कॉस्ट आपको जो है नीचे लानी पड़ेगी। इस वक्त कराची में या सिंध के अंदर लैंड कॉस्ट बहुत ऊपर है और पंजाब में लैंड कॉस्ट बहुत नीचे है। जिस तरह पंजाब जो है इस वक्त फैसिलिटेट कर रहा है इस इंडस्ट्रियलिस्ट को, एक ही विंडो पे सारे ऑपरेशन हैं। वहाँ पे आपको पानी का कनेक्शन चाहिए हो, वहाँ बिजली का कनेक्शन चाहिए हो, वहाँ इंडस्ट्रियल जोन के अंदर आपको बहुत ईजी अवेलेबिलिटी है। यही अगर सिंध में कर लेंगे तो आपके मामला बेहतर हो जाएंगे। साईं मुश्ताक मीरानी साहब, छा कहिड़ियूं तजवीज़ूं आहिनि ऐं उम्मीद कहिड़ी आहे हिन बजट में? मूंखां पहिरियों इहो सुवाल ख़ुर्शीद शाह खां पुछो जेको आपो माना पीपल्स पार्टी जेका गॾु हुकूमत में आहे, उहो चवे थो त असां सां हिननि कंसल्ट ई न कयो आहे। हाणे कैन यू इमेजिन जंहिंजे वोटनि जे बुनियाद ते इहो हुकूमत बीठी आहे उन पार्टनर खां ई जॾहिं नथा पुछा, कानूनी खां ई कंसल्ट नथा कनि त तव्हां असांजो जेको तजवीज़ छा कंदो? हाणे फ़िलहाल चई सघूं था त बहितर इहो आहे त जेका सियासी जेका स्टेबिलिटी आहे उन्हनि नए सिरे इलेक्शन कनि, फ्री फेयर इलेक्शन खां पोइ जेका बि सुठी अचे हुकूमत कहिड़ी बि पार्टी जी हुजे ऐं उहा न हले, उन खां सवाइ ॿियो को रस्तो ई कोन्हे को। वॾी महिरबानी, वॾी महिरबानी साईं मुश्ताक मीरानी साहब, शरीर गोपरानी साहब, अवां ॿिन्हिनि मौज़ूअ में अवां जी वॾी महिरबानी। नाज़रीन, अवां बजट जे हवाले सां या अॼु स्टेट बैंक शरह व्याज जे हवाले सां जेको फ़ैसिलो कयो आहे 22% मां घटि करे 20.5% मुक़ररु कयो आहे। 4 सालनि खां पोइ इहो फ़ैसिलो थियो ऐं उन जा असांजी मैशत ते कहिड़ा असर पवंदा इहो तव्हां असांजे ॿिन्ही पैनलिस्ट जे तजिए मां सम्झी विया हूंदव त जेसिताईं ॿिन्ही इहो चवणु आहे त जेसिताईं इहो सिंगल डिजिट में नथो वञे तेसिताईं इन जो को ख़ासि असरु कोन पवंदो। हाणे इहो सिंगल डिजिट में कॾहिं थो अचे ऐं हुकूमत इन बारे में कॾहिं थी संजीदगी सां के पॉलिसियूं जोड़े अमलनि हुन ते मुज़ाहिरो करे, इहो त वक़्तु ॿुधाईंदो। हिते प्रोग्राम जे वक़्त में पुॼाणी थो पइजे। असद मुमताज़ रेड खे ॾींदा इजाज़त, सदाईं गॾु।